जी प्रणाम। हम ही संजीत संजीत बख्तरिया और अपने सब देख रहे हो खबर मगी खबर सब भाषा अपन। आपने सब जाने थे कि पूरा भारत में 21 दिन से लॉकडाउन चल रहा है। सब लोग परेशान है, मैं अमीर मैं गरीब, सबके राशन पानी खाद्य सामग्री के दिक्कत हो रहा है, सब्जी तेल मसाला के दिक्कत हो रहा है। लोग परेशान है, बिना काम के काम न मिल रहा है, फैक्ट्री उद्योग सब बंद है, दैनिक मजदूर भी सब घर में बंद हथिन, अपने सब घर में बंद होवा और सबके जरूरत है आज राशन पानी के। और ऐसन में गरीब जे रोज कमा खाहत, सुबह निकला है कमा है, तब सांझ के जिनका घर चूल्हा जला है उनका पर का बीत रहा होत वो खुद अपने महसूस कर रहे होत, जब अपने बड़ घर में बंद होकर के भी राशन पानी के दिक्कत झेल रहा होत। ऐसी में कुछ ऐसनो नाम है जे अपन दिक्कत परेशानी के तो हर रहबे केलन है, सह रहबे केलन है और वो दूसर के भी परेशानी दूर करे में हाथ बटा रहलन है। आज हम औसने कहानी अपने सबके बतावल चाहती है और ये खबर है कैमूर से, जहां रामगढ़ बैंक ऑफ इंडिया में कार्यरत हथी senior bank manager Hriday Lal Kumar. Hriday Lal Kumar जे हथी अपन ड्यूटी के बाद अपन आसपास के गरीब बस्ती में जा करके, असहाय लोग के बस्ती में जा करके रोज खाद्य सामग्री पहुंचा रहे थी। लगातार जब से लॉकडाउन होले तब से लगातार वो खाद्य सामग्री पहुंचा रहे थी। और वो खास बात है कि वो अपन गांव घर से काफ़ी दूर हथिन। उनकर घर तो ऐसे गया जिला के वजीरगंज के एक छोट गांव में है, लेकिन वो अभी कैमूर के रामगढ़ में पोस्टेड हथी और वहाँ ही आसपास के बस्ती में जा करके राहत सामग्री पहुंचा रहे थे। अब समझू कि ऐसे में उनका का झेले पड़ रहा होत जब लोग खुद अपन राशन पानी के इंतजाम न कर पा रहे हैं और अवसर में वो सैकड़ों लोग के हर रोज राशन पानी पहुंचा रहे हैं। वो अपन बच्चा अपन पत्नी निशा के मदद से रात भर पैकिंग करहत और सुबह शाम जैसे ही मौका मिला है अपन बैंक के ड्यूटी निभाते निभाते एक बड़ा काम कर रहा है कि वो गरीब बस्ती में जा करके लोग के राशन पानी पहुंचा रहा है। अब समझू कि यदि ऐसा लोग सामने न आई थी हल तो का होते हल। और फिर से एक बार सुन रहे हो कि लॉकडाउन बढ़ा देवल गए है, 3 मई तक कर दिल गए है और ऐसे में सबसे ज़्यादा जरूरत है तो दिहाड़ी मजदूर दैनिक मजदूर के जरूरत है जे रोज कमा खाहत और उनकर काम बंद होल है। ऐसे में वो का करतीन तो अपने सबके हमनी सबके फर्ज बना है कि वैसन लोग तक खाद्य सामग्री राहत सामग्री पहुँचाइए। और औसे ही में हम अपने के बता रहे हृदय लाल कुमार जी के बारे में, जो बैंक ऑफ इंडिया में सीनियर मैनेजर के पद पर रामगढ़ कैमूर में कार्यरत थी और अपन आसपास लोग तक राहत सामग्री पहुंचा रहे हैं। हृदय लाल कुमार मूल रूप से गया जिला के वजीरगंज के रहवैया थी, लेकिन वो जहाँ ड्यूटी पर हथी वहाँ अपन बैंक के ड्यूटी के साथ साथ एक बड़का ड्यूटी भी निभा रही थी, वो है असहाय गरीब तक खाना पहुँचावे के, राशन पहुँचावे के। तो अपने सब भी ई महामारी के दौर में सामने आहू, लोग के मदद करूँ। हाँ, गाइडलाइन के फॉलो जरूर करूँ जो सरकार और डॉक्टर के द्वारा दिल गए है, वो गाइडलाइन के फॉलो करते करते गरीब असहाय के मदद करेला आ गया।